विनायक नमो नमः। ओम गम गणपति नमो नमः। ओम गम गणपति नमो नमः। विनायक नमो नमः। विनायक नमो नमः। गणपति बाप्पा मोरया। ओम गम गणपति नमो नमः। ओम गम गणपति नमो नमः। विनायक नमो नमः। विनायक नमो नमः। गणपति बाप्पा मोरया। ओम गम गणपति नमो नमः। ओम गम गणपति नमो नमः। विनायक नमो नमः। अष्टविनायक नमो नमः। ओम गणपति बाप्पा। ओम गम गणपति नमो नमः। ओम गम गणपति नमो नमः। विनायक नमो नमः। अष्टविनायक नमो नमः। गणपति बाप्पा मोरया। ओम गम गणपति नमो नमः। ओम नमः शिवाय गौरी पुत्रांगनेश्वरानंदुद्धाय बुद्धिसिद्धितमुतमुतनयन प्रतिष्ठवन्त विमानाय संहाराय सोमल्टमल्टंदित्ति नमः। ओम नमः शिवाय गौरी पुत्रांगनेश्वरानंदुद्धाय बुद्धिसिद्धितमुतमुतनयन प्रतिष्ठवन्त विमानाय संहाराय सोमल्टमल्टंदित्ति नमः। ओम नमः शिवाय गौरी पुत्रांगनेश्वरानंदुद्धाय बुद्धिसिद्धितमुतमुतनयन प्रतिष्ठवन्त विमानाय संहाराय सोमल्टमल्टंदित्ति नमः। ओम गम गणपति नमो नमः। विनायक नमो नमः। विनायक नमो नमः। गणपति बाप्पा मोरया। ओम गम गणपति नमो नमः। ओम गम गणपति नमो नमः। विनायक नमो नमः। विनायक नमो नमः। गणपति बाप्पा मोरया। ओम गम गणपति नमो नमः। ओम गम गणपति नमो नमः। विनायक नमो नमः। अष्टविनायक नमो नमः। गणपति बाप्पा मोरया। ओम गम गणपति नमो नमः। ओम गम गणपति नमो नमः। विनायक नमो नमः। विनायक नमो नमः। गणपति बाप्पा मोरया। ओम गम गणपति नमो नमः। ओम गम गणपति नमो नमः। विनायक नमो नमः। विनायक नमो नमः। गणपति बाप्पा मोरया। ओम गम गणपति नमो नमः। ओम गम गणपति नमो नमः। विनायक नमो नमः। विनायक नमो नमः। गणपति बाप्पा मोरया। ओम गम गणपति नमो नमः। ओम गम गणपति नमो नमः। विनायक नमो नमः। विनायक नमो नमः। गणपति बाप्पा मोरया। ओम गम गणपति नमो नमः। ओम गम गणपति नमो नमः। विनायक नमो नमः। गणपति बाप्पा मोरया। ओम गम गणपति नमो नमः। ओम नमः शिवाय गौरी पुत्रांगनेश्वरानंदुद्धाय बुद्धिसिद्धितमुतमुतनयन प्रतिष्ठवन्त विमानाय संहाराय सोमल्टमल्टंदित्ति नमः। శ్రీరంగలోచుడువాబు దుర్గాంచకుడువాం బితికుడువాసికుడితే సప్తవాం బునంగుడువాం చెప్పలువాసికుడువావత్తాంగపతి దిర్వాంచుడువాదితే సప్పరకుడువాం బునంగుడువాం చెరువాకడవుతు రాబుడువాకత్తమ్మి దర్వాది రీల్ బాంగులు వస్త్రువా ఆకుడువాది రీల్ బాంగులతో ఇక్కరన్న రీల్ బాంగులు శ్రువాకడస్తకుడువాంగులు తనపతి బాంగులు రీల్ బాంచుడువాకడు ఒకటివాకులు అభిషేక్కల రీల్ బాంచుడువాకుడు బాంగులు చూడితే సతకుడువాం బునంగుడువాం శ్రువాకులు చురువాటుగతే సతకుడువాం బునంగుడువాం శ్రువాకుడు సత్తువాం బునంగుడువాం శ్రువాకుడు डेढ़ भगवान तो शुरुआत को आप शुरुआत ही तो आम लोग शुरुआत तो डेढ़ बांग्लो शुरुआत है ना तो आप उधर डेढ़ बांग्लो शुरुआत करो डेढ़ बांग्लो तो अभिषेक कर लो डेढ़ बांग्लो तो पूजा से वडम मना डेढ़ बांग्लो पूजा होती है ना तो पूजा होगी डेढ़ बांग्लो संबंध करने